संगवारी हो, छत्तीसगढ़ी लोकगीत, लोक संगीत देखे अउ सुने बर हमर चैनल लक्की स्टूडियो सलोनी ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, शेयर करो। धन्यवाद। ये हा कोन ए रे? पाछू डहर ले हुरहा मारे। अरे बाप रे, काकर घर के गोल्लर ए, मोला हुदम के जात हे रे। ये बेटा, आ तो, आ तो, आ तो। काय बेटा? कस रे, अतिक जाड़ रस्ता में तोर आँखी का नी दिखे का कहिथों रे? त मोर नी दिखे त नी दिखे, त तोर नी दिखे का कहिथों रे? हैं? त ये बता बेटा, सबसे पहिली कोन झपाइस रे? सीधा रे बेटा, ते झपाय, काबर तोर मेछा बड़े हे रे। ये भाई, हैं? तोला वास्तव में अंधरौटी आथे का रे? नहीं, मोर आँखी फोरा हो गे। बेटा, सोझ बात देख के रेंगे कर, नी त एक आध दिन ना तोर आँखी के ऑपरेशन कराए बर मैं लेग दूहूँ रे। नवा गाँव के तरिया म बड़ चमार गोठरा रथे रे। हाँ, बड़ चमार गोठरा। ऐसे क्या? ये ढोल ढोल। वो है? बड़ दिन मिलेन भाई, गले मिल लेथन रे। पानी पिसाब बंद कर देबे तोरे हे मड़ई में। इति आ तो। काय? अब ये बता। ओए। बड़ दिन में दिखे था, का काम करे, कहाँ रहता, नहीं दिखत रे? मैं? हाँ? कहाँ रहिथों? हाँ? मैं तो बॉम्बे ज्वाइन कर ले हों रे। बॉम्बे ज्वाइन? हाँ। ता बॉम्बे में से का काम करथस? बॉम्बे में का काम करहूँ मैं? बिजनेस करथों मैं। बिजनेस? अरे! का के बिजनेस रे? आय? का के? अरे बहुत बड़े बिजनेस करथों बेटा। बहुत बड़े? एक कन नहीं, बहुत बड़े बिजनेस करथों रे। मतलब बहुत बड़े? हाँ। हाँ, उसमें थे। तब वो बिजनेस के नाम होही रे। आय? बिजनेस के नाम होही। भाई के केस के बल्दी फूका लेथों। हाँ, करे साले यार साला। अरे दादा, बिजनेस भाई, बिजनेस। ये सुन तो भाई। अब मैं ह नहीं। ओए। तोर से ज्यादा बड़े बिजनेस करथों। मोर से? ज्यादा बड़े। ए भाई, अधिया म रख लेतेस का रे? हैं? अधिया म रख लेतेस का कहिथों बे? अधिया में? हाँ? मोर कर जगह नहीं, सुकाल कर होही तो कर पिकअप में। चल बे। ये सुन ना भाई। हाँ, हाँ, बता भाई, बता भाई। ये तभो ल तेहा काय बिजनेस करथस रे? मैं? हाँ? चुंदी के बदला केटली। चुप बे! साले बिजनेस हे तोर। ए भाई रे। ओए। सुन ना, एक ठन बात हे रे। का बात हे भाई? ए मोर अइहे ल देखेस रे? नहीं हे बे। का? नहीं हे। नहीं हे के थोड़े कहिथों बे। अरे मैं कहिथों बेटा। हाँ। मोर अइहे ल देखेस का कहिथों? नहीं हे कथों त। ये साले टूरा ह बउरा गे हे रे। वइसे नी कहंव बे, वो खाल्हे पारा वाले वो टूरी ल देखेस का कहिथों? खाल्हे पारा वाली? खाल्हे पारा वाले टूरी रे। खाल्हे पारा वाली टूरी। अरे, वो बुधारू के टूरी ला बे। बुधारू के टूरी? बेटा, ओकर पाले रा, रा, रा। उही टूरी त मोर गर्लफ्रेंड हे बे। उही टूरी त मोर गर्लफ्रेंड हे रे। यहू मन न साले गर्लफ्रेंड के, अइसे नहीं कहा बे। हाँ, मतलब मोर गर्लफ्रेंड कथे। ए, गर्लफ्रेंड बे, गर्लफ्रेंड। साले ते गर्लफ्रेंड कथस। ता देखेस ओला रे? बेटा, ओए। ओकर पाले मत पर ढोल ढोल। का केहेस? ओकर पाले मत पर। काबर रे? जी के चटनी बना के चाट दिही बेटा। वो टूरी हरे? हाँ। कइसे हे रे? एकदम बम, लेकिन दिखे में कम। एकदम बम, दिखे में कम। वैसे अइसन वाली? हाँ, वइसन बात नोहे बेटा, ओकर मोर तो करीब 2 साल हो गे चलत हे रे, अंडरग्राउंड चलत हे। अंडरग्राउंड? अरे, तुम्हारा अंडरग्राउंड पूरा मैं बाहर कर दूं रे। आय? बाहर कर दूं। ते बाहर कर देबे त हम निकाल देबो। वो अइसन वाली बेटा। कइसे रे? नहीं चाहे टिप टाई, ना तो सैंडल वाली वो। वाह! नहीं चाहे टिप टाप, ऊंचा सैंडल वाली वो। कारी सवरेंगी ते मोहागे गा, मयूर कांकी तोर पांकी मा। वाह, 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 वाह। अइसन हे बाबू, वाह। ओकर पाले में पड़बे नहीं। हाँ। तोला छोटे बंगाल में पीस के तो धनिया मिर्चा डाल के चाट दिही। अउ सुन रे। हाँ। अउ वो टूरी ल मोर घेर में ला दे, का शर्त हे बेटा? का शर्त हे? हाँ। चल बता, अगर ते टूरी ल घेर में ला दे तो का शर्त रखेस रे? मैं बताऊं? बता। अपन बाप के औलाद नहीं रे। ए, लान देबे ते। या। हत रे साले अंधारा। ते परीक्षा लेबे का रे? हाँ, मैं परीक्षा लूँ बेटा। ते चुपचाप बैठ के देख बेटा, वो टूरी ल मैं अपन घेर में कइसे लात हों तेला रे। चल ठीक हे। हाँ। मैं बैठ के देखत हों। हाँ, देखबे? हाँ, चल। चल देखत रह। चल लान बेटा, मैं देखथों। चल ला। का चाल हे, का ढाल हे, का चाल हे, का ढाल हे, का रंग हे, का रूप हे। माँ कसम, ये कोई टूरी कोई मोर जीवन में आगे, मोला कमाए धमाए के जरूरत नहीं पड़ही लुल्लू। ए वो। काय टूरा, इतेक टाइम ले तैं हा मोला देखत रहे का रे? नहीं वो, ये तोर का नाम हे के किथों वो? तोला का नाम मतलब हे रोगहा, नहीं तो मोर नाम से, मोर नाम पूछत हस तेन भारी। वइसे नहीं कहा वो। त कइसे किथस? टूरी जात मन प्रेम के भाषा बोलथे पगली। तुंहर असन टूरा कना अगर सब टूरी मन प्रेम के भाषा बोले लगही, तब तो फेर गए। त नाम ला नहीं बतास? नहीं बताओं। तैं कन सुन ना। काय बता? इही डहन आ ना। आने कन। I love you Mangtin, तेरे प्यार में मैं जख्म हो गया, हमारे प्यार में गाढ़ापन आ गया है। ऐसे? हम दोनों कोई भग के धमतरी जाएंगे। हाँ। काम ढूंढेंगे, काम नहीं मिलने पर नगर निगम में मैला ढोएंगे। अच्छा। हमारे बीच कोई नहीं आएगा, हमारे बीच में कोई आएगा ना, उसको कच्चा बंगाल के चटनी पीस के चाट के खा डालेंगे। ऐसे? अउ अंत में सहन नहीं होगा ना, हाँ। तो सूखा कुआं में कूद के आत्महत्या कर लेंगे। प्लीज, एक घाव अच्छा वाले बोलना। अच्छा वाले? हाँ, बोलना, बोलना। बोलत हों ना। अच्छा वाले। हाँ, हाँ। रोगहा। अच्छा लगिस? सुन ना वो। हाँ। वइसन मत बोलना। ओकर से एक ब्यूटी वाले, ब्यूटीफुल। अच्छा, ब्यूटीफुल वाला बोला? हाँ, ब्यूटीफुल वाले। हाँ, हाँ, बोलत हों ना। भड़ुआ। अच्छा लगिस? बुरा लगिस? बुरा लगिस? नहीं ना, सुन ना पगली, हाँ? बहुत जान हो गे, मैं कहूँ तइसने बोलबे नहीं। सुन ना, माँ कसम, एक घाव I love you बोल दे पगली। छी, हमला ना लाज लगथे। तैं अपन मुंह ला दूती डाहन करबे ना, तब बोलहूं। सीधा सीधा I love you बोले नी आय वो। लाज लगथे जी। लाज लगथे? हाँ। त मोर मुंह ल इती करहूं तहन I love you बोलबे? हाँ, बोलहूं। माँ कसम। माँ कसम। ले चल, ये आई। आई। ये दाई, ये सुन ना, टूरी मन हा स्वर में बोलथे, वो स्वर में, स्वर लगा के बोलथे। चल बोलबे, आई। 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 लभ। लभ। आई। का दिन भर आई आई कहिथस रे? हैं? मैं स्वर में, रीड में चलथों टूरी, रीड मिला के चल। अरे, मोर रीड। सारे गामा बिगड़ गे रे, मैं नहीं बोल सकूं स्वर में। तो रीड बिगड़ गे हे? हाँ। आ जा बे नको दिन तहन मैं बने कर दूं, बिगड़ गे। चुप रे रोगहा, आनी बानी। ए, सुन ना, ये, चल बोलबे ना। आई। आई। लभ। लभ। You. ये दाई वाह। रोगहा नहीं तो, अपन सकल ला देखे हस, खसवाहा कुकुर असन दिखथस, अउ भारी मोला I love you बोले ला हस। चल निकल एती ले, अतना मार मारहूं ना कि एही तीर अल्लर हो जाबे। रुक जा, रुक, ते मोला मारे टूरी, ते मोला मारेस ना। त कैसे? अब सुन ले मोरो, हे बेदर्द सनम, हे बेदर्द सनम, तेरी यादों में हमने कितने दिन कितने रात काटे। हे बेदर्द सनम, तेरी यादों में हमने कितने दिन कितने रात काटे। अउ माँ की कसम, ये नवागांव के जितने भी खसवाहा कुकुर तेरे थोथने को चाटे, तेरे थोथने को चाटे। भड़ुआ नहीं तो, अतका खूबसूरत टूरी ला तैं ए नवागांव कुकुर माकर ले चटवाथस रे, तोला शरम नहीं लगत हे, हाँ? देखबे ना, तोला धरहूं ना, तो फिर तैं मुट्ठा भर नहीं होबे, रोगहा कहाँ के। सुन ना। हाँ? ते खूबसूरत हस वो। अउ नहीं त का? खूबसूरत, स्मार्ट हस। त कैसे? त सुन ना पगली। हाँ? अरे पगली, तुम अपने आप को स्मार्ट समझती हो ना? अरे तुम अपने आप को स्मार्ट समझती हो ना? ये तो तुम्हारी भूल है और तुमसे कहीं अच्छा बेशरम का फूल है। रोगहा, भड़ुआ, अजरहा, किरहा, तोर खटिया ल रेंगांव। रुक जा, अपन भैया ल बुला के लात हों ना, तभे तोला बताहूं, तभे तैं चेतबे रोगहा, नहीं तो चल भाग एती ले। बता दे, बता दे, हम हमर भाई जाके बतला दे, जात हन रे बाबा, चलो रे।